आगमियो आहे लॻह पुस लतीफ़ चए। आगमियो आहे लॻह पुस लतीफ़ चए, उठो मींहं वॾफड़ो कढो धण काहे, छन छॾे पट पओ समर संभाहे, वेहो मलाहे आसरो अलाए। अंगण ताज़ी ॿहर कुंडियूं पखा पट सुन, सुरही सेज पासे फिरी मर पिया मींहं वसनि, असां ऐं पिरियनि शाल हूं बराबर ॾींहं। मींहं ऐं नींहं ॿई अखर हेगड़ी, जे वसण जा वेस करे त ककर कनि कीहां, बादल थी बीहां जे आगम अचण जा करी। ककर मंझि कपार झुड़ नेणो न लहे, ककर मंझि कपार झुड़ नेणो न लहे, जहिड़ा मुंहिंजा सुपरी तहिड़ा मेघ मलार, खण अखियूं खिल यार त सूर वञनि संदाक। Welcome to my kitchen. The kitchen was always situated near the inner bailey, so we could take the food to our master, the Baron, before it becomes cold. You will see around me some of the food we eat. Apples and fruit from the orchards, fish from the river at the bottom of the castle, fresh water mussels from the ponds, as well as rabbits, duck and pheasants. Over by the fire, you will see a part of a pig being smoked. Behind that, you will see a section of the wall without any door, showing how the walls were constructed of interwoven hazel.
Welcome to my... We have to find the stumps. Oh, got it. You should get one. I already have it. अच्छा बाबा. ग़ज़ल अर्ज़ ख़िदमत आहे। सवड़ ताणे सुतो पियो आहे, सवड़ ताणे सुतो पियो आहे, दर्द छाणे सुतो पियो आहे। पीरीअ जा पोयां पल अथसि, पीरीअ जा पोयां पल अथसि, जवानी माणे सुतो पियो आहे। रूह परवर मंज़र आहे, रूह परवर मंज़र आहे, ख़ुदा थो ॼाणे सुतो पियो आहे। ख़ुशियूं सभु असां खां खसे ऐं ख़ुशियूं सभु असां खां खसे, दर्द उमाणे सुतो पियो आहे। क़ब्रिस्तान में हू अकेलो ख़ालिद, क़ब्रिस्तान में हू अकेलो ख़ालिद, ॾिस त हाणे सुतो पियो आहे। सवड़ ताणे सुतो पियो आहे, दर्द छाणे सुतो पियो। महिरबानी। गज़ल अर्ज़ा। सारा खुशबू रात तन्हा है किलाई, सारा खुशबू रात तन्हा है किलाई, चंद्र चुप चुप नैण रिमझिम रोशनाई, चाहतन जी चीच ज़ख्मी बाबरन कई, चाहतन जी चीच ज़ख्मी बाबरन कई, सूंह पोयां ज़िंदगी थे कह विञाई, सरिया धाणा कड़क हुरबो आजियां, सरिया धाणा कड़क हुरबो आजियां कन, अॼु घुमण जो सुहराणी खेत आई। वरी चइजो, वरी चइजो। सरिया धाणा कणक हुरबो आजियां कन, अॼु घुमण जो सुहराणी खेत आई। मुंहं खे फेरे ॿिए तरफ़ तो अॼु ईअं हू, मुंहं खे फेरे ॿिए तरफ़ तो अॼु ईअं हू, ॼण त हुन सां कान आहे आशनाई। जो मज़ाक़ूं पियो कंदो सो किथे आ, जो मज़ाक़ूं पियो कंदो हो सो किथे आ, जंहिंजी संदो मायूस पे खेच लाई। मुंहिंजे मन में तुंहिंजो घर ही ठहियल आ, मुंहिंजे मन में तुंहिंजो घर ही ठहियल आ, छो अलाए तुंहिंजे मन में ओपराई। मीर हूंदो मुंतज़िर तुंहिंजे अचण जो, मीर हूंदो मुंतज़िर तुंहिंजे अचण जो, भेरो ॾिजां जे मिलई का वांद काई, सारा खुशबू रात तना हेकलाई, चंड चुप चुप नैण रिमझिम रोशनाई। आउं जीअं ई अखियूं खोलियां थो त कमरे में हुन जे कपिड़नि जी ॻाढ़ाण फहिलिजी वञे थी। आउं हुन ॻाढ़ाण में अलूप थी वञां थो। उहा ॻाढ़ाण ॼण दिली दिल में मुंहिंजी अकेलाईअ ते टहक ॾेई खिलंदी हुजे ऐं चवंदी हुजे त ॾिस आउं ज़िंदा आहियां ऐं हमेशह ज़िंदा रहंदसि। उहा ज़िंदगी जेका तो मूंखां खसे छॾी हुई,
तंहिंखे हिकु कहाणीकार हमेशह लाइ जीआरे छॾियो आहे। हाणे मूंखे तुंहिंजो इहो आला स्टेटस ऐं अणमई दौलत कॾहिं बि ॿोड़े ऐं मारे नथा सघनि। पोइ हूअ उन ॻाढ़ाण मां लप भरे मुंहिंजे अखियुनि में उछले गायब थी वञे थी ऐं अखियूं मटे उथां थो, पर मूंखे फ़क़ति ॻाढ़ाण ई ॻाढ़ाण नज़र अचे थी। मूंखे लॻे थो मुंहिंजे एहसासनि जो वजूद अबाबिलनि जे हमले जी ज़द में अची वियो आहे ऐं मुंहिंजा कन चमड़नि जो वाहेरो बणिजी विया आहिनि। उन्हनि चमड़नि जे आवाज़नि मूंखे ॿोड़ो करे छॾियो आहे। अबाबिलनि जे उॾामनि खां ख़ाली आसमान खे कहिड़ी ख़बर त हर रोज़ शाम जो समूरा अबाबिल मुंहिंजे कमरे में जंगी जहाज़नि जी फेराटियूं पाए मुंहिंजे एहसासनि ते हमलावर थींदा आहिनि। जॾहिं आउं अबाबिलनि जे उन्हनि हमलनि ऐं चमड़नि जे आवाज़नि खां बचण लाइ ॿई हथ कननि ते रखी अखियूं पूरींदो आहियां त ज़रीना जो ॿुधंदड़ वजूद हथ लोॾे मूंखे पुकारणु लॻंदो आहे। संदसि पुकारूं पाणीअ में गोता खाई लहरुनि में लुढ़ी वेंदियूं आहिनि ऐं दिलि ई दिलि में टहक ॾेई किनारे तां मथे अची पुल क्रॉस कंदो आहे। ईअं लॻंदो आहे ॼण ज़िंदगी जे कुल्हनि तां को वॾो बोझ लाहे दरिया में फिटो करे आयो आहियां। उहो ॾिसण लाइ पुल तां झुकी हेठि निहारींदो आहियां त किथे हूअ नज़र त न पई अचे। हूअ पाण त नज़र न ईंदी आहे, पर संदसि सिल्क जो ॻाढ़ो रओ पाणीअ मथां तरंदे नज़र ईंदो आहे। अॼु उहो महसूसु कंदे अंदर में अजीब ओसाट महसूसु करण लॻा थो। उन ओसाट खे उजाइण लाइ टेबल ते रखियल जग मां 2 गिलास पाणीअ जा उते यकसाही पियां थो त बंदर जी उहा ओसाट ख़तम ई नथी थिए। उन कैफ़ियत खां बचण लाइ कुझु लिखण जो ख़्यालु अचे थो। मां कलम ॻोल्हण लॻा थो। सॼो सामान उथलाइण पुथलाइण खां पोइ नेठि कलम लभे थो। हा, हाणे आउं हिकु कहाणी लिखंदसि जेका मूं कॾहिं बि न लिखी आहे। नई मूंखे लिखणु ईंदी आहे, उन करे अॼु आउं कहाणी नथो लिखणु चाहियां, पर अॼु कहाणी मूंखे लिखणु चाहे थी। मुंहिंजी अकेलाईअ जे ॾंगींदड़ अहसास खे, ज़रीना जी बेलौस मोहबत ऐं मुंहिंजे अंदर जी दरिंदगीअ खे ऐं मुंहिंजे हथां थियल ज़रीना जे क़त्ल खे फ़क़ति कहाणी लिखी सघे थी। समूरा कहाणीकार कहाणी लिखंदा आहिनि छो त उहे वॾा लिखारी हूंदा आहिनि। आउं को लिखारी या कहाणीकार त न आहियां। आउं त बसि हिकु राज़ ऐं हिकु सचाई ॿुधाइणु चाहियां थो जेका अधु सदीअ खां मुंहिंजे एहसासनि में ज़ब्त जा केतिरा ई सिलसिला पैदा कंदी रही आहे। आउं अॼु हुन सचाईअ खे पंहिंजे वजूद जी क़ैद मां आज़ादु करणु चाहियां थो, छाकाणि त असांजे मुआशिरे जो वॾो अलमियो उहो आहे त वजूद पंहिंजी आज़ादीअ लाइ सच खे क़ैद रखंदो आहे। मूं पंहिंजे अंदर जे सच खे रिहा करण लाइ पंहिंजा पोढ़ा हथ ॿधी कहाणी खे मिंथ कई आहे त हूअ मुंहिंजी बेहिसीअ ते लिखे। अधु सदीअ खां मुंहिंजे वजूद में क़ैद सच खे आज़ादु करे, मुंहिंजे वजूद तां अहसास जुर्म जो बार हल्को करे। कहाणी मुंहिंजी इल्तिजा आगाही आहे। अॼु हूअ मूं ते लिखण लाइ राज़ी थी आहे, इन करे अॼु कहाणी मूंखे लिखी रही आहे पंहिंजे नफ़रत भरे एहसास सां, छाकाणि आउं कातिल आहियां सुहागरात जे सपननि जो धरीअ जवानीअ जो कातिल ऐं ममता जे मोहब्बत भरे रिश्तनि जो कातिल। कहाणी पंहिंजे नफ़रत भरियल एहसास सां मूंखे लिखणु शुरू करे थी। उन वक़्त खां जॾहिं सफ़ेद पोशी ऐं शराफ़त जो लिबास पहिरे
मुंहिंजे अंदरि हिकु वहशी ऐं संगदिल इंसान जनम वरितो। जॾहिं मुंहिंजी ख़्वाहिश जे ख़िलाफ़ अम्मा मुंहिंजे जीवन जी डोर हिकु अहिड़ी औरत सां ॻंढे छॾी हुई जेका न सिर्फ़ु उमिरि में मूंखां वॾी हुई पर अणपढ़ियल ऐं ठेठ बहिराड़ीअ जी हिकु सादी सूदी सिंधी औरत हुई। मुंहिंजी संगदिलीअ खे न संदसि बंभन वारनि कशिश कयो, न ई मूं ते संदसि कींझर जहिड़नि सुरमई अखियुनि जो को जादू हली सघियो। बसि हिकु अम्मा हुई जंहिंखे ख़बर नाहे त उन में छा नज़र आयो हो, जेका मुंहिंजी दिलि में संदसि जाइ ठाहिण लाइ हर वक़्तु पई संदसि तारीफ़ूं कंदी हुई। बैंक मैनेजरी जे घमंड मुंहिंजे अकुल खां मासूमियत ऐं रिश्तनि जी सचाईअ जी सान्या ई खसे छॾी हुई, जंहिं करे मूंखे फ़क़ति पंहिंजे क्लेबर जी कंहिं अप्सरा खे पंहिंजी हयाती में शरीक करण ते चाहियो। पर अप्सरा त अप्सरा ई हूंदी आहे जेका ख़्वाबनि में त शरीक थी सघे थी पर हक़ीक़ी ज़िंदगी में न। अॼु मूंखे शिद्दत सां उन ॻाल्हि जो अहसासु थियणु लॻो आहे त दौलत सां इंसानी मसइला हल न आहिनि थींदा, पर इंसान अकेला थी वेंदा आहिनि। जीअं आउं कहाणी मूंखे लिखे थी पंहिंजे नफ़रत भरे एहसास सां त आउं हिकु शाम ज़रीना खे सैर कराइण जे बहाने सिंधु जे किनारे वठी आयो हुअमि। उन शाम हूअ ॾाढी ख़ुशि हुई ऐं ख़ुशीअ विचां ॻाढ़ो वॻो पातो हुआईं। संदसि उहो ॻाढ़ो वॻो मूंखे बिल्कुलु न वणंदो हो, पर उन ॾींहुं उहा पंहिंजी ख़्वाहिश जे पूराए लाइ आज़ादु हुई। आसमान ते किथे किथे के ख़ाली ककरियूं ॼण मुंहिंजे गुनाह खे ॾिसण लाइ ख़ामोश शाहिद बणिजी बीठियूं हुयूं। अबाबिलनि जूं उॾामूं शाम जे रंगीननि में इज़ाफ़ो करे रहियूं हुयूं। पुल हेठां चमड़ा पंहिंजे आखेरनि मां उॾरी भयानक आवाज़ सां दामूं करे रहिया हुआ, ॼण दरिया बादशाह ते पहिरो ॾेई रहिया हुआ। हूअ आसमान ॾांहुं निहारे चवण लॻी, काश आउं बि अबाबील हुजां त दूर दूर आकाश जे वसतुनि में ईअं उॾामी वञा हा। हुन जो उबड़ा निहारण जो फ़ाइदो वठी मुंहिंजा हथ तेज़ी सां हुन ॾांहुं धिकजी विया। सिंधुअ में ज़रीना जो ज़ोर सां शराब जो पड़ाॾो गूंजण लॻो। हर तरफ़ लहरुनि जा दायरा ठहंदा पखिड़जंदा ऐं रहंदा विया। संदसि वजूद खे दरिया जे लहरुनि में अलूप कंदे न मुंहिंजा हथ ॾकिया न ई दिलि तेज़ी सां धड़की। बसि रुॻो अखियुनि जी कैमरा चौ तरफ़ चकासियो, जंहिंखे सवाइ अबाबीलनि चमड़नि ऐं ख़ामोश ककरियुनि जे को बि नज़र न आयो। हर रोज़ शाम जो उन ॾींहं जी अज़ियत जे अहसास खे महसूसु करे लॻंदो आहे जीवन खिज़ा जी सुनसान शाम बणिजी वियो आहे, जंहिंमें लामारा ॾींदड़ अबाबीलनि जूं उॾारूं हमलावर थी मुंहिंजे अहसासनि जे वजूद खे संसार कंदी रहंदियूं आहिनि ऐं चमड़नि जे भयानक आवाज़ मुंहिंजे कननि खे ॿोड़ो करे रहिया आहिनि। अहिड़ीअ तरह जॾहिं ख़ामोश ककरियूं ज़िंदगीअ में अकेलाई जो माज़ी भरे छॾींदियूं आहिनि त अहसासनि में हुन जे ॻाढ़े वॻे जी ॻाढ़ाण छांइजी वेंदी आहे, जंहिं करे मुंहिंजे अंदरि जो आसमान, ककरियूं, अबाबील, चमड़ा ऐं सिंधु सभु कुझु ॻाढ़ो थी वेंदो आहे। मूंखे लॻंदो आहे त सिंधुअ में पाणी न पर हुन जे रए जी ॻाढ़ाण वही रही आहे। उहा ॻाढ़ाण अखियुनि जे छपरनि जा बंदि टोड़े मुंहिंजे वजूद में काहे पवंदी आहे। तॾहिं मां न रहंदो आहियां। कंहिं महिल मुंहिंजो सारो वजूद दरिया थी वेंदो आहे त केॾी महिल वरी मां हुन जे सिल्क जो ॻाढ़ो रओ थी पाण में ई तरंदो ऐं ॿुधंदो रहंदो आहियां।
अदबी दुनिया जी छंद विद्या में अजनबी आहियां, जंहिंखे का ख़बर न आहे त कहाणीअ में क्लाइमैक्स छा खे चइबो आहे। मूंखे त क्लाइमैक्स जी का बि ख़बर न आहे। मूंखे त बसि एतिरी ख़बर आहे त चोटीह दर में फाथल लाश जो कातिल आऊं आहियां, जेको अञा ताईं चोटीह दर में फाथो पियो आहे। दरिया बादशाह वहंदो रहे थो, पर उन लाश खे पातल ॻाढ़े वॻे सां लॻी उन जो पाणी ॻाढ़ो थी वियो आहे। मां निहारियां थो, उहो लाश ज़रीना जो न आहे, उहो त मुंहिंजो पंहिंजो लाश आहे, मुंहिंजो पंहिंजो लाश आहे, जंहिंखे ॻाढ़ो वॻो पातल आहे, जेको मूंखे पसंदि न आहे, पर केरु मुंहुं मां मुंहिंजे लाश खे कढण लाइ तयारु न आहे। केरु बि मुंहिंजे वजूद तां उहो ॻाढ़ो वॻो लाहे मूंखे कफ़न पाराइण लाइ तयारु न आहे। मां सोचण लॻां थो, छा मां वाकई लाश थी वियो आहियां? चोटीह दर में फाथल हिकु लावारिस लाश, जंहिंखे दरिया बादशाह बि पाण में समाइण लाइ तयारु न आहे। ॻाढ़े वॻे में मलबूस हिकु अहिड़ो लाश, जंहिंजो मौत मुंहिंजी ज़िंदगीअ जो क्लाइमैक्स आहे। क्लाइमैक्स साईं जी हिकु गज़ल आहे ऐं इहो अञा छपियो कोन्हे, निकोरो गज़ल चई सघिजे थो। निंड भाकुर में करार पंहिंजो करार, निंड भाकुर में करार पंहिंजो करार, भल करार वक्ती फरार पंहिंजो फरार। निंड भाकुर में करार पंहिंजो करार, भल करार वक्ती फरार पंहिंजो फरार। मुंद आई जांग रे जुग जुग लया, मुंद आई जांग रे जुग जुग जहान, मुंद आई जांग रे जुग जुग जहान। लब समय लालिय लयार पंहिंजो लयार, लब समय लालिय लयार पंहिंजो लयार। मैं मदारा मट मोखी सब अजाब, मैं मदारा मट मोखी सब अजाग। सूर सर में गुम गिटार पंहिंजो गिटार। निंड जी ओघड़ लटे खां पेनिया, निंड जी ओघड़ लटे खां बेनियाद रखे न। निंड जी ओघड़ लटे खां बेनियाद, हुस्न फितरत जो निखार पंहिंजो निखार, हुस्न फितरत जो निखार पंहिंजो निखार। मन बुरिय मुतलिक जिया पे आसम, साईं अखलाक साहब। मन बुरिय मुतलिक जिया पे आस में, देवता देवीय द्वार पंहिंजो द्वार। काल धन महफूज हो पर वार में, अॼु डिजे थो खुद धनार पंहिंजो धनार। काल धन महफूज हो पर वार में, काल धन महफूज हो पर वार में, अॼु डिजे थो खुद धनार पंहिंजो धनार। सांझ बेलो भव अकेलाई नसीर, सांझ बेलो भव अकेलाई नसीर। दात घोड़े छह सवार पंहिंजो सवार। साईं मक्तार त सांझ बेलो भव अकेलाई नसीर, सांझ बेलो भव अकेलाई नसीर। दात घोड़े छह सवार पंहिंजो सवार।
निंद्र भाग बेकरार पंहिंजो करार भल करार वक्ती करार पंहिंजो करार। चुनरी हवा में ऐ सखी उडरी रही आज। चुनरी हवा में ऐ सखी उडरी रही आज। मुंहिंजे हथनि मां दिल बिछो निकिरी रही आज। मुंहिंजे हथनि मां दिल बिछो निकिरी रही आज। चूरन चुगल मां गीत प्रीत जा पया वजन। चूरन चुगल मां गीत प्रीत जा पया वजन। दिल कंहिं अनोखे हाल मां गुज़री रही आज। दिल कंहिं अनोखे हाल मां गुज़री रही आज। चित चोर कोई चाह खे चिमकाए थो ज़रूर। चित चोर कोई चाह खे चिमकाए थो ज़रूर। बिंदी चमक चमक करे चमकी रही आज। बिंदी चमक चमक करे चमकी रही आज। नेणन में को नशो आ अखियुनि में भी। नेणन में को नशो आ अखियुनि में चपन ते भी मुर्का। नेणन में को नशो आ चपन ते भी मुर्का। पायल रुनक झुनक करे चमकी रही आज। पायल रुनक झुनक करे चमकी रही आज। आंगुर खे मुंहिंजे मोरे हथ खे छुही वियो। आंगुर खे मुंहिंजे मोरे हथ खे छुही वियो। दिल मुंहिंजी छा घुरे थी छो धड़की रही आज। दिल मुंहिंजी छा घुरे थी छो धड़की रही आज। मुर्की ॾिठाई कंध मुंहुं फेरे छॾियो मगर। मुर्की ॾिठाई कंध मुंहुं फेरे छॾियो मगर। शबनम उन्हीअ दर्द में फटकी रही आज। शबनम उन्हीअ दर्द में फटकी रही आज। जनवरी जा ॾींहं सीअ पारा रुही अॾ ते रेढार जी का झूपड़ी। वाह वाह तो मंजर कशी है। जनवरी जा ॾींहं सीअ पारा रुही अॾ ते रेढार जी का झूपड़ी। कुझु बि ॾिसिजे कीअं थो कोही लॻे। कुझु बि ॾिसिजे कीअं थो कोही लॻे। दूर खां ॾिस कीअं सुञापी ओ सखी। कुझु बि ॾिसिजे कीअं थो कोहीअ में। दूर खां ॾिस कीअं सुञापी ओ सखी। ॾिस जो भाड़ो लॻे माण्हूअ जो मुल्ह बेमुली एॾी बि प्यारी ज़िंदगी। सारी लांढीअ में था जागन खोगरा। सारी लांढीअ में था जागन खोगरा। निंड गहरीअ में सुतल भाती सभई। सारी लांढीअ में था जागन खोगरा। निंड गहरीअ में सुतल भाती सभई। जनवरी जा ॾींहं सीअ पारा रुढ़ी अॾ ते रेढार जी का। वाह